येन साथ तुन सुमन हन समय के विंसीडियो ला देन सकथा। अउ विंसीडियो अच्छा लगथे त लनसई कन समेत ननसई करा। अउ कतका झन मन तो हमन के चैनल ला अभी तक ले सब्सक्राइब घलो नी करे हे। अरे पैसा नी लागे भाई, त चला जल्दी से वीडियो ला लाइक करा, नानुकुन कमेंट करा। अउ अभी तक जे मन मोर चैनल ला सब्सक्राइब नी करे हे, ते मन जल्दी से जल्दी सब्सक्राइब करा। अउ गा हबीबी, का हाल चाल हे? वाला बच्चू भैया, सब ठीक ठाक होती रे बाबा। ओ मियाँ, तुमने मुझको ये बताती कि ये सोन का नथनी कितने में मिल जाती रे बाबा? त तैं काय करबे गा सोन के नथनी ला? तहूँ ह नाक वा थोड़ी ना छेदवा डारे हस। अरे गोल्डी, वैसा बात नहीं होती भाई। वो तुम्हारा भौजी है ना, वो सोन का नथनी लेने के लिए बहुत जिद्दी करती। मियाँ, तुम्हारी भौजी बोल रही है कि मैं जब तक उसके लिए सोन का नथनी नहीं लेगी, तब तक वो अपने मैके से घर नहीं आएगी। 2 हफ्ता हो गया उसको मैके गई, अभी तक वापस नहीं आई है, मुंह फुला के गई है। और मैं इधर घर में अकेला हो गई है, मुझको भात साग को अकेला रांधना पड़ रही है। डौकी बिना घर पूरा सुन्ना हो गया है, एकदम अर्रा अर्रा लगती है। मियाँ, जब तक तुम्हारी भौजी थी, तब तक भात साग रांधने का कोई दिक्कत नहीं हो रही थी, लेकिन जब से वो अपने मायके गई है, तब से तो मेरा जीना बेहाल हो गया है। भात साग रांधता हूँ तो एकदम आय बाय बनता है। उस दिन का तो भात एकदम दरकटुरा हो गया था, पूरा चौ चौ लाग रहा था भात। जान त गा हबीबी, अतेक तार के दुख पाथस त ले आ भौजी ला मइके ले। अरे अच्छू भैया, जब तक मैं तुम्हारे भौजी के लिए सोन का नथनी नहीं लेगी ना, तब तक वो ससुराल वापिस नहीं आऊंगी बोली है। हाँ त गा हबीबी, जा ना त भौजी बर ले देबे सोन के नथनी। अपन डौकी बर तो सोन के नथनी सब कोई ला लेना चाहिए। देखबे मोर डौकी आवन दे, ओकर बर मैं सोन के नथनी का सोन के हार घलो लिहां। एक बार मोर डौकी ला आवन दे, ओला पूरा रानी बना के रखिहां रानी। उतर बे साला छानी ले, बड़े बड़े मन जगह गोठिया बर तोला कोई नहीं सके। अबे, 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 अच्छू बच्चू। का हो गे करिया, का हो गे? ते कइसे एकदम हफरत हस? अबे, अबे, खतम हो गे रे, खतम हो गे। का कहे खतम हो गे? कोन खतम हो गे बे करिया? ओ पारा मा दुकान वाला के चाय पत्ती अउ शक्कर ह खतम हो गे। साला करिया, अंड बंड गोठिया के सिवाय अउ कछु जानथस? बाबू रे, घर म चाय पत्ती अउ शक्कर खतम हो जाही ना, त बाबू रे काकरो घर पहुना आए, ना तो ओकर घर मीठा वाला शरबत बने अउ ना ही चाय। त साला करिया, ओकर से हमन ला का हे, काकरो घर शरबत बने चाहे चाय? साले हो, मैं चाहे तुमन ला कतको अच्छा बात बतावं बे, तुमन सब मोला फालतू समझथा। अरे बाप, अच्छू बच्चू मेरे भाई, गजब हो गया रे मामू। कइसे, का हो गा संजू बाबा तोला, ते काबर उदास हस? अरे बाप, मैं तो पूरा बर्बाद हो गया रे बीड़ू लोग। कइसे गा संजू बाबा, गांजा वा चोरी हो गे का तोर? हाँ? अरे वैसा बात नहीं है रे बीड़ू। त का हो गे बताबे कछु? अरे तुम्हारी भाभी है ना, अपनी रायपुरहीन, वो मेरे को छोड़कर मायके चली गई रे बाप। वाह ले संजू मियाँ, लेकिन रायपुरहीन तुमको छोड़कर अकेले रायपुर क्यों चली गई? साला करिया, मुंह बंद कर तोर। का हो गे संजू बाबा, बताबे कछु, काबर छोड़ के चल दिस भौजी ह तोला अकेला? अरे बच्चू भाई, कल की बात है, जब रायपुरहीन सोन के नथनी गाने में वीडियो बनाऊंगी बोली। हाँ, त का होइस? हाँ, तो मैं बोला, बना ले रे बाप। फिर वो बोली, मेरे पास सोन की नथनी नहीं है। हाँ? जाओ मेरे लिए सोन के नथनी खरीद के लाना बोली। मैं बोला, अपन भूखा नंगा आदमी, तेरे को दो वक्त की रोटी खिला पाता हूँ, वही गजब बात है। तो इसी बात में हम दोनों के बीच बहुत झगड़ा हो गया और बहस इतना बढ़ गया कि वो अपना जतका सामान को जोड़कर रायपुर चली गई। हाँ? अब वो मेरे पास नहीं आऊंगी बोल रही है, और अगर मैं 15 दिनों के भीतर में उसके लिए सोन की नथनी लाके नहीं दूंगा तो मेरे को तलाक दे दूंगी बोली। अरे बाप, देखो कुछ करो रे बीड़ू लोग, डौकी बिना जिंदगी झंड रे बाप। वाह ले संजू बाबा, तुम चिंता मत करो रे भाई, तुम्हारा भौजी भी सोन की नथनी के कारण मेरे को छोड़कर दुबई चली गई है। वाह ले मियाँ, पता नहीं आजकल की डौकी लोग को क्या हो गया है, सब के सब सोन की नथनी के लिए इतना जिद्दी क्यों कर रही है? चिंता मत करो, बहुत ही जल्दी सब ठीक हो जाएगा। हम दोनों का हाल सेम एक जैसा है। दुनों झन के नी, मोरो हाल सेम उसेच हे, मोरो डौकी छोड़ के भाग गे मोला। का कहे यार दाल वाला, तुहरो घर के भौजी ह भाग गे छोड़ के तोला? हाँ यार बच्चू भाई, तोर भौजी ह छोड़ के भाग गे मोला सोन के नथनी के चक्कर मा। यार तुमन तो जानते हव कि धंधा कतना मद्दा चलत तेला, तभो ले डौकी ह समझत नी रिहिसे, एकदम जिद्दी करत रिहिसे सोन के नथनी लेहे बा। आजकल के डौकी मन ला का हो गे हे, जेला देखत हस ते ह सोन के नथनी के पीछे मा पड़े हे। हाँ भाई बच्चू, तैं सही कहत हस, बच गे हमन के शादी नहीं होहे ता। एती चिरहा चड्डी ला काप काप के पहिनात हन। अउ एती डौकी आ जाय रहतिस ता हमू मन सोन के नथनी लेहे नी सकतेन, तहू मन हमन ला छोड़ के भाग जातिस। लेकिन मोला ये समझ नी आथे कि अभिच्चे अभिच्चे सबेच कोई के डौकी ला सोन के नथनी लेहे बर काबर परे हे। अतका दिन ले कइसे कोनो कछु नी कहत रहिसे? अबे बच्चू, तुमन ओ गाना ला नहीं सुने हा का बे? का गाना ला बे करिया? हे, हे, हे। मोर बर ले दे ना राजा रे, सोन के नथनी रुनझुन पैरी ला तो ना। हाँ? अच्छा ठीक, त ई गाना के वजह से जतका डौकी मन बिगड़त हे का? अतका दिन ले कोनो कछु कहबे नी करत रहिसे सोन के नथनी के बारे मा। अउ अभी के डेट मा पूरा ट्रेंडिंग चलत हे वहा। हाँ यार बच्चू, ई गाना ला सुन के मोरो डौकी ह अति जिद्दी करत हे लाहूँ कहिके। ओला मैं कहे भी हँव शादी सीजन ला आन दे रे कहिके, तेकर बाद लेबो तोर बर। बढ़िया शादी ब्याह मा पहिन के जाबे नया सोन के नथनी ला, लेकिन मोर बात ला मानबे नी करिस ओहा। हाँ? कोन सिंगर गाए हे गाना ला रे? जतका डौकी लोग मन ला चना के झाड़ मा चघा दे हे। ए गाना तो पूरा हमर गांव के माहौल ला खराब कर दिस। चल तो रे बच्चू, आज चलथन ए सिंगर करा, फुल चमकाबो ओला। हाँ बच्चू, तैं सही कहत हस। अउ ना ओला बाबू पिला मन ला भी चना के झाड़ मा चढ़ाए वाला गाना ला गाए बर कबो। हाँ? काबर कि कल के डेट मा हमू मन के डौकी आने वाला हे, हमू मन के डौकी मन असने करही त तो होगे उद्धार। चल तो चलबो चाचा। जा रे करिया, कैमरा अउ माइक ला लेके आबे। रायपुर चलना हे अभी, ओ सिंगर के इंटरव्यू लेहे। हाँ, हाँ, ठीक हे, चला। त संगी हो, यह वीडियो के पहला पार्ट हे, दूसरा पार्ट बहुत ही जल्दी आही। डौका लोग मन में भी तो गाना बनना चाहिए यार, त तो मजा आही। चला कहा सब कोई, डौका एकता जिंदाबाद। भाई आलोक नारायण चौधरी डभरा, अंजू सोनी रायपुर, देव कुमार साहू मुंदेठी, देव साहू मटिया, जनक धृतलहरे रायपुर, दीदी सिम्मी महंत, विजय कुमार मटिया, राकेश फिल्म सेमरिया, मुस्कान मांडले रायपुर, राजू यादव जामपाली, राधिका, ओमकार, देवांशी, उमेश पटेल, भैया देवानंद नेताम समर चुआ से। ठीक हे संगी हो, मिलथन नया वीडियो मा। बाकी मन अउ अपन नाम लेवाना होही त कमेंट कर दिहा।